आज के व्लॉग की शुरुआत मेरे कपड़े धोने के साथ। तो राम राम जी सारा ने। तो मन्ने तड़के तड़क मशीन लगा दी थी और धुंध ने तो जमाए तोड़ पाड़ राख्या था। देखो भाई, एक बे कती हाथ ना हाथ नहीं दिखता, मैं भाई कसूता ए जाडा होण लाग गया। फिर भाई सारी रात या ओस पड़ी जा तो सारी छात आली होई पड़ी थी, तो मैं इस पर वाइपर मारण लाग गी। मैं वाइपर नहीं लागेगा, इतने तो झाड़ू लिकड़े कोनी। तो मैंने पहली वाइपर मारी, फिर मैं अपने और कामां के लाग गी थी। भाई फिर आज आर्यन ने भी अपने घर ने जाणा था, तो यो भी, इसके भी न्यू हो रही थी, 15 दिन का काम एक दिन में सुलटा दियूं। तो गैल भाविक भी अपने खेला कूदी करण लाग रहा था। फिर मम्मी बोली, भाई घर ने तो जावेगा, तो प्रीति खातर बोली, कुछ साग सुग भी दे द्यांगे। मखा ठीक सै मम्मी, घाल दे। तो मम्मी ने अपने मेथी, बथुआ और अपने भाई हरी सब्जी घाल के दे दी। फिर मम्मी अपना बेड खोलिया, कुछ कपड़े देखण लागी। फिर एक सूट मेरा ही पसंद आ गया, तो मम्मी बोली, ले तू सिमा लिए, देखो भाई यो सूट। फिर यो सूट बढ़िया लगा भाई। कपड़े धोए थे बहुत घणे आज, तो ये कपड़े देखो नावड़न में नहीं आ रहे, और घाम कती लिकड़ता ए नहीं। मखा इतने धो ते दिए, मखा बेरा ना सूखेंगे भी के ना। फिर भाई ना इतनी देर में आ गई थी विद्या। विद्या बोली, सैड दे आ जा कविता। मखा विद्या, इसा तगाजा ना मचावे, मैं तो पोछा पाछा मार के आऊंगी, तू लाग जा इतने नीचे। तो विद्या ने पहले ये सारे पर्दे वर्दे सारे ऊपर ने करे, इस तो कई देर में होए भाई, इसका कदे यो काम करण का मौका ना पड़ता। तो अपने इसने नीचे न करे, फिर मम्मी ने इस तो गोबर ठुआ दिया, या गेरण चली गई। फिर मम्मी अपने पाछे ते भाई गोबर गाबर यो टाल्या, फिर मम्मी भैंस ने घेर में बांधण चली गई थी, सारे डांगरा ने खोल के ले गई। फिर मैं भी नीचे आ ली थी, तो मैं अर विद्या दोनों मिलकर यो काम करण लागी। इतनी देर में एक भाई भायली आ गई म्हारी, फिर या विद्या के धोरे बैठ के या भी बतलाण लागी। फिर वा जाया पाछे बाण मन्ने अपने कर दिया झाड़ू झूड़ू का काम शुरू। फिर यो सारा संगवा सुंग भाई, ये मांजण भी धो के धरणी पड़े ना, तो ये धरी भूंडी लागे। फिर ये मांजण धोई, फिर यो फावड़ा धोया, फिर ये हेल भी कती ठुकी पड़ी थी, वो एकली तो उठा कोनी, हमने तीनवां ने मिल दल कर ठाई। और फिर यो हम गेरण चल पड़ी। इतनी देर में आगे तो मम्मी आ गई, मम्मी बोली, गेर आओ, बोली, मैं भी नीचे का बाखर बुखर वाला काम शुरू।